చేశాను పూజ చేసుకుని ఓం శ్రీ మహాగణపతి నమః మమాదిచిక మహాగణపతి నమః తిరుదో భవ వరదో భవ కుంకో భవ సుప్తానం శ్రీసానందో ఓం శ్రీ మహాగణపతి నమః దావయామి హావయామి రత్నశివాసం సమర్పయామి పాదం మధ్యం సమర్పయామి హస్తం అర్ఘ్యం సమర్పయామి ముఖే ఆర్ఘ్యం సమర్పయామి స్నానం సమర్పయామి వస్త్రయజ్ఞం సమర్పయామి యజ్ఞపవిత్రం సమర్పయామి శ్రీగంధం సమర్పయామి అక్షింతలు సమర్పయామి పుష్పం పూజయామి లోకనాయ విఘ్నాయ కర్ణాయ బ్రహ్మోదరాయ విఘ్నాయ విఘ్నరాజాయ నమః గణాపతే నమః బాలచంద్రాయ నమః గజనాయ నమః వక్రతుండాయ నమః పూర్ణకండాయ నమః యర్భాయ నమః సరస్వతాయ నమః శ్రీ మహాగణపతి నమః ధూపమాగ్రాపయామి दीपम दर्शयामि दीपाग्नि आसन समर्पयामि नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि नीराजनं दर्शयामि सुवर्णमन्त्र पुष्पं समर्पयामि आत्मनः नमस्कारं समर्पयामि वक्रतुण्डमहाकाय शुभकोटि समर्पयामि गुरुवे देव सर्वकार्यस्य सर्वदा इति प्रार्थना समर्पयामि जन्मानिके जन्मानिके ओम सुने नमः पुत्रनंदि पूजयामि ओम अग्नि मातृते नंदि पूजयामि ओम पुत्रे मातृते नंदि पूजयामि ओम महावलय मातृते नंदि पूजयामि ओम रामेश्वर पंचम नंदि पूजयामि ओम बालगणसगे मातृष्टम नंदि पूजयामि ओम दैत्य मातृष्टम नंदि पूजयामि ओम कपिश्वराय नमः नंदि पूजयामि ओम सीताशरणविनाश नमः नंदि पूजयामि ओम लक्ष्मणपादन एकादश नंदि पूजयामि ओम दशग्र दर्भ नवदास नंदि पूजयामि ओम भविष्य ब्रह्म नवदास नंदि पूजयामि जन्मानिके हरितवर्णी पूजा समर्पयामि ओम आर्जनमापादं पूजयामि ओम सुज्ञनमारूपं पूजयामि ओम अगमित्रमजानं पूजयामि ओम रामदर्शनमूलं पूजयामि ओम ध्यानमकटं पूजयामि ओम लंकदानमालं पूजयामि संजीवनार्थं नमस्कारं पूजयामि श्रवणकृपानमस्तलं पूजयामि दशकण्ठानमकण्ठं पूजयामि रामेशगानमस्तं पूजयामि मदर्शनानमस्तं पूजयामि ओम प्रसन्नवरामनन्दनं पूजयामि ओम पिङ्गलेत्रमनेत्रं पूजयामि ओम शितुपरायणमस्तुत्रं पूजयामि ऊर्ध्वरुद्रमकपलं पूजयामि उमणिकण्ठवाणमस्तिरं पूजयामि सर्वस्तुतानि सर्वज्ञानि पूजयामि जन्मानिके अंगपूजा समर्पयामि ओम आंजनेयाय नमः ओम महावीराय नमः ओम हनुमते नमः ओम मातात्मनाय नमः ओम दत्तगुरुदाय नमः ओम सीताय पुत्रपदाय नमः ओम गोकर्णिकत्साय नमः ओम सर्वबन्धुबन्धनाय नमः ओम सर्वोत्तमोक्ताय नमः ओम अक्षरविद्वंसकाराय नमः ओम परविद्य परिहाराय नमः ओम परशौर्य विनाशाय नमः ओम पर्यंत निरंकर्थे नमः ओम पर्यंत वेदाखाय नमः ओम सर्वग्रह विनाशाय नमः ओम विभजन सकृते नमः ओम सर्वदुःखाय नमः ओम सर्वलोकचारण नमः ओम मानव जीवाय नमः ओम पार्वतीदुमलसाय नमः ओम सर्ववंत स्वरूपे नमः ओम सर्वंत्रिकाय नमः ओम कपीश्वराय नमः ओम महाकाय नमः ओम सर्वरोगाय नमः ओम प्रभुवे नमः ओम बलसिद्धिकाराय नमः ओम सर्वत्र संपत्तदाय नमः ओम कपिशनाय नमः ओम बहुचतुराय नमः ओम ब्रह्मचार्य नमः ओम रत्नगुणदीप्तिमाय नमः ओम संजनंदरा संनंदराम मनोसिद्धाय नमः ओम महाभवत्राय नमः ओम कालभैरवाय नमः ओम शकलवंदनोचकाय नमः ओम प्रज्ञाय नमः ओम रामदूताय नमः ओम व्रतवे नमः ओम वानराय नमः ओम केजरसुताय नमः ओम सीताशुकनिवाराय नमः ओम अंजलकटुसमुदाय नमः ओम बालकसदाराय नमः ओम विभोजप्रियंकराय नमः ओम दशैकुलंतकाय नमः ओम लक्ष्मणप्रणदाय नमः ओम अध्यंकाय नमः ओम महादूताय नमः ओम चिरंजीवे नमः ओम रामभक्ताय नमः ओम दंतकरविगादाय नमः ओम अक्षत्रे नमः ओम कांचनभयाय नमः ओम पंचभक्ताय नमः महातपस्ये नमः ओम लंकिनीभञ्जनाय नमः ओम श्रीमते नमः ओम सिंहवाणभञ्जनाय नमः ओम गांधर्वस्तावाय नमः ओम लंकाविदाताय नमः ओम सुखिने संजीवाय नमः ओम धीराय नमः ओम शूराय नमः ओम दंतपुरंदकाय नमः ओम चूर्तिताय नमः महातेजस्ये नमः ओम रामचन्द्रदाय नमः ओम कामरूपे नमः ओम पिंगलक्षाय नमः ओम वर्धमानिकपूजिताय नमः ओम कपालकुत्तमर्धण्डमण्डलाय नमः ओम विचित्राय नमः रामसंगीतंदिते नमः महाभारतवर्धाय नमः ओम स्फटिकवाय नमः ओम वागदीशाय नमः ओम नवकृतपणिधाय नमः ओम चतुरध्ये नमः ओम दीनबन्धे नमः ओम महात्मे नमः ओम भक्तवत्सले नमः संजीवनागर्ते नमः ओम चूचिने नमः ओम वाग्मे नमः ओम दृढवताय नमः ओम कालनेत्रप्रतमाय नमः ओम मणिकण्ठमणिघण्टाय नमः ओम धन्धाय नमः ओम शान्ताय नमः ओम प्रसन्नात्मे नमः ओम सत्कण्ठवदते नमः ओम योगिने नमः ओम रामकथलोभय नमः ओम सीताविषपण्डिताय नमः ओम वज्रदुष्टाय नमः ओम वज्रंघाय नमः ओम ऋतुवीरसमुदाय नमः विद्याजितोभाय देवो ब्रह्मश्रीवाराय नमः ओम पादकवाय नमः सर्पञ्जरभेदकाय नमः दशभाय नमः ओम लोकबुद्ध्याय नमः जाम्बवद्ध्याय नमः ओम श्रीमते नमः ओम हनुमते नमः सीता समेत श्रीरामपाद
సేవంతరాయ నమః ఓం ఆంజనేయాయ నమః నానావిధ పరిమళ పుత్ర పుష్పం సమర్పయామి ధూపమాగ్రాపయామి దీపం దర్శయామి దీపాంతరికాశయం సమర్పయామి జన్మా